समय ले ले बनी निकेश भाई 10 मिनट के बाद ओरिजिनल हुई बहुत तनी के दम बात पास करना तो बेटा बर्दाश्त कर ऐसे कहनी हां कि तब कहने के आश्रम में आवे तो कहलो कि भैया के तो जौन भी हम कह जगह पर जाई ठीक बात हमरो सुनी वो जगह पर जाई बात गलती ना ऐसे कि बक बक जे बोलेला ओकरा के बकलोल कहल जाला आगे ना पीछे जो नेट के पीछे मारल जाला ओकरे के गोल कहल जाला जब खड़ा करैले बाड़ू तो कुछ सुनो आ कुछ सीखे के होखे तो सीखो सीखते बानी निकेश भाई त राजा जी दिलवा मांगेलन जिया लेकिन अभी ना जब आप बोल दिए हैं बोल दिए हैं तो सुनिए भी का कहता रे चंदन निकेश भाई हो जब भातार जाके जा बेटा बनो रहो भाड़ा हो जब भातार जाके जा खोजो भाड़ा आ तू तो बड़ा गोलू कह खुल के कह खुल के कह खुल के कह तैयार बन तैयार हैं का कहतरू पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज हमको सिखाने लगे हैं जिनको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे हैं पेड़ पर 4 दाने नहीं लगे चारों तरफ से निशाने लगे हैं पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है किताबों में खत आने जाने लगे हैं तिरछी तिरछी निगाहों से क्यों झांकते हो तुम तिरछी तिरछी निगाहों से क्यों झांकते हो तुम अरे कुछ ना होगा आपसे केवल हाँकते हो तुम ये तो बात बा हमने के साधु संत हैं जा साधु संत हैं जा एगो बात और कहो गीत कहे यार चढ़ाली जवानी ना हई कौन रहे भाड़ा पर एक और जवाब लो भाड़ा पर हो भाड़ा में रहे ये हम सुनले बानी तू जौन स्कूल में पढ़त रहनु ओकर हम हेडमास्टर बानी आ रह के छोड़ी अभी सीखत नहीं जा भाड़ा में बा कि नरा नरा नने राजा का कहत प्रियंका यही से शोभनी के कहिला तोहरे के ना अनुपमो के कहले बानी कि सुनो स निमन कहे के प्रयास करो स रउवा कहे त ठीक बा हमनी कम से तो बाहुर अच्छा भाई एक आदमी हाथ उठा के कह के हम अभी बाउर कहले होखिन बाउर अगर केहू कह दी गावल छोड़ दे बाउर आजे ना केहू कह दी गावल छोड़ दे ना बुझाए त पूछल पहले लोगन के आसर में कह भोजपुरी के बहुत ऐसा शब्द बा जौन तू नहीं खुजाना ढकनेसर बुझेल का कहला कैसे बनेला दूध से आटा में घोर के बनेला ढकनेसर बीचवा में छेदो रहेला तो पखेव बुझेल ना देखो गाय भैंस के पखेव दियाला कि ना कहे के मौके ना दे बुझबे ना करिला खरी चोकर हरियरी कुछ ना खाली गावे आवेला रवा लोग के देख देख तन तनी सीखे आवेला बस अच्छा ठीक बा तही से सीखो कह तो सीखते रहो बानी महाराज भैया निकेश भाई आई भाड़ा में भाड़ोइया रहो जीव बाचे ना दे तो सुनी जब ना मानब तो खो जब भातार जाके भाड़ा खो जब भातार जाके कारवीर भैया भाड़ा अरविंद भैया मौक बनाए सैया भाड़ा ना होला एगो बात गोलू जी सुने देखो हमारा से लड़ेला
अखाड़ा में हमारा से लड़ेला अखाड़ा में कि तू तो छक्का बड़ाए गोलू ना बोला खड़ा का मतलब क्या ठंडा लग रहा है इसीलिए खड़े नहीं हो रहे और कोई बात नहीं है ना ना सुनो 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 जवाब लो उतना पूर्वक जन बनाओ देखो प्रियंका तिवारी के गीत के मतलब ही रहे कि छाका बढ़े राजा चाहे गोलू राजा खड़ा ना हो जाड़ा में लेकिन सुनो गोलू ना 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 ई का होला ना ये दादा ना हो सुनो इतहार पहचान रहे कि तू ही बात कहलू इतहार पहचान रहे कि तू ही बात कहलू बाकी अगर यही धुन पर गोलू राजा के कहे के हुई नो तो हम अपन बात कहे जौन हमार पहचान बा चंदन जी हमार दिल कहता कि निमने निकले मुंह में से गलत ना निकली भले हमारे के कल मेहरारू हमार गाड़िए दिखी जा हई हाल हो गई लेकिन गोलू राजा अगर बाउर जोरे बाउर बन जी है नो तो कल से फिर पूछना रह जाइए से हम यही धुन पर कहते नहीं कि कोई नी दवाई कलाकात में दिस इज क्वालिटी ऑफ गोलू राजा कि कोई नी दवाई कलाकात में यह सब गीत के कारण बाकी आज खेसारियो लाल हमारा के छोट भाई ने इज्जत करेला पवन सिंह से घरी हड़कल रहता रे गलती नहीं की कहत का है और कोवले बनी ऐसे कि हम भाई लालू यादव हैं जौन कहिलनु ऐसे कि जौन हम कहिलनु तुरंत डंका के चोट पर मुंह पर कहिला पीछे ना कहि तू कहलु हनु कि तू तो मऊ बाड़ो छाका बाड़ो इतहार मन के सपना रहे बाकी तहारा खाती है कहे के होइनु तो हम कहते नहीं कि कोई नी दवाई कलाकात में दिल्ली बॉम्बे औरी टाटा में तो हमारा रोग के दवाई बा हे गोरी के दुपाटा में हमारा रोग के दवाई बा हे गोरी के दुपाटा में कोई नी दवाई कलाकात में दिल्ली बॉम्बे औरी टाटा में हमारा रोग के दवाई बा हो गोरी के दुपाटा हमारा रोग के दवाई बा हे गोरी के आओ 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 होई रो एकर जवाब बोल हो के त एकर जवाब खड़ा ना होला ए प्रियंका एही से इनकरा के दबंग स्टार नाम दिहल जाला एगो जोरदार चाप के ताली होको हेने आव हेने अभी तो पहिल का इंजेक्शन रहला इहे में घुस ला दूसर को वैक्सीन ले ला हां वैक्सीन ले हट होने भाग दूसर का वैक्सीन इनकरा में लागी दूसर पिछड़ा में जी में अब तहरा लायक बात कहते नहीं तनी सुर दिहल जाए एगो के कहे न जवाब होला जी मैनेजर साहब होइनो श्याम बाबू यादव होई जेकरा जेकरा वैक्सीन लगवावे के होखो उ रख लिया हमरा गोलू राजा से संपर्क करी लो अच्छा हमारा खातिर वैक्सीन लगवा के देले बनी का भैया रहो हो आउ कुछ कहे के बा कह कहीं भैया ए गोलू जी सुने ना अरे मनवा करेला नहीं ससुरा में जैती देखी बीच बीच में कुछ हो जाए लेकिन हमारा असली भाव है हम उहे कुल गाइला तो इहे सीख इहे गाइला लेकिन रहुआ का तो कहनी है त हमरा गावे के पड़ल हम का हम कहनी है या तो बा का कहनी है अभी रहुआ ने पूछा तनी बस कहानी सुन लेनी है केहू के बने के होखे नो शारदा सिन्हा बनी हो मालिनी अवस्थी बनी हो पूनम शर्मा बनी हो अंतरा प्रियंका जन बनी हो
ये बात रहुआ हर मंच पर कहे नहीं है, बात के रहुआ हम बहुत बारीकी से सुनीला। तो अब खड़ा वाला कैसे मन में आई है? रहुआ तो कह देनी है ना। हम तो कुछो कब, हम तो धोनी होई, मन करत तो खिलाई न तो बैठा दे। मनवा करीला छाव करते मैंने तो नीमन से करी ना, डांस के साथ करी। हम डांस वाला ना काहे ना हई करी। हमारे नाम हो गोलू राजा और धासन सिंह। हम गीत से जवाब दे देब, नाच के जवाब ना देब। जैसे कि तहरा बा दर्द बड़ी आ खोजतारू मरद बड़ी आ मिल जाई है लमहर भाता ए गोरी तू सुधर जाईबू। मिल जाई है लमहर भाता ए गोरी तू सुधर जाई। निकेश तो भैया आगे सुनो, नितेश भैया के रोको ना जब भैया। जब मरद से भेंट हुई, एक तो बा गोरे गाल और कुछ दे न कोटी है। जब तहरा जेकरा से प्रेम हुई, तहर जहाँ बियाह हुई, ओकरा खातिर कहतनी कि एक तो बा गोरे गाल अरे कुछ दे न कोटी है। फिल्मी हीरोइन लेखा चुमी है और चोटी है। तब का करी अरे खुशी, अरे तू ही तो बाड़ू है ने आवो ओकरा के छोड़ो। अरे कि भरिया धर अरे तहरा पर नाच बा। ये लोग तो माया के बाजार